वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन व खातमिन नबिय्यीन मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। उलाइकल्लज़ीना हबितत अअमालुहुम फ़िद दुनिया वल आखिरति व मा लहुम मिन नासिरीन। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फरमायो, फ़इन हाजूक फ़क़ुल अस्लमतु वजहिय लिल्लाहि व मन इत्तबाअनी। दीन जेको आहे सो इस्लाम आहे ऐं इस्लाम जे बारे में अव्हां जी ख़िदमत में कल्ह बि अर्ज़ु रखियो वियो हो त हक़ जो दीन, सच जो दीन जेको आहे सो इस्लाम आहे। त इन जे बावजूदि बि जेकॾहिं यहूदी नसारा अची तव्हां सां बहस कनि, फ़इन हाजूक जी माना आहे झेड़ो कनि, अहिड़ो हुजतुनि वारो झेड़ो, दलीलो दलाइल वारो झेड़ो। फ़क़ुल अस्लमतु वजहिय लिल्लाहि व मन इत्तबाअनी। तूं फरमाए त मां पंहिंजे मुंहं खे पंहिंजे अलाह जे वास्ते झुकायो आहे। व मन इत्तबाअनी, जेको मुंहिंजो ताबेदार आहे उहो बि अलाह जे अॻियां झुकंदड़ आहे। इस्लाम जी लुग़वी माना आहे झुकणु। असलम युस्लिम, असलम माना झुकाया आहिनि, यानी असां पंहिंजे सर खे रब करीम जे अॻियां झुकायो ऐं जेके मुंहिंजा ताबेदार आहिनि उन्हनि बि अलाह जे अॻियां पंहिंजे सर मुबारक खे झुकायो। यानी हिन मां दावत इबादत आहे। मथां चए त फ़इन हाजूक, जेकॾहिं तोसां अची बहस कनि त तूं बहस न कर, तूं अलाह जी इबादत कर, ख़ुदा जी बंदगी कर। बहस जो त को अजुर कोन मिलंदो, अजुर मिलंदो ख़ुदा जी बंदगी जो। हिकिड़े माण्हू सां जे वेही बहस कजे, वेही मुनाज़रा कजनि, दलील दलाल जा झेड़ा कजनि, उन में कई ग़लतियूं आहिनि, कई ख़ताऊं आहिनि। कॾहिं पाण खां बि ग़लति निकिरी वेंदा, कॾहिं ॿिए जी बि तज़लील करणी पवंदी, ॿिए जी बि तौहीन करणी पवंदी। उहो त अलाह थो ॼाणे त बंदनि जो छा मर्तबो अलाह जी बारगाह में आहे। पर रब करीम तालीम ॾिए थो पियो, सेखारे थो पियो असांखे त तव्हां पंहिंजे रब जी बंदगी कयो, छोजो इख़्तिलाफ़ में बहसनि जे अंदरि अजुर कोन मिलंदव, बल्कि अलाह जी इबादत में अजुर मिलंदो आहे। सुहिणा मवतू उनखे इरशाद फरमाए त अस्लमतु वजहिय लिल्लाहि, मां पंहिंजे मुंहं खे पंहिंजे अलाह जे वास्ते झुकायो आहे। व मन इत्तबाअनी, ऐं जेके मुंहिंजा ताबेदार आहिनि उहे बि उहो ई कमु कनि था जेको मां मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कयां थो। वक़ुल लज़ीना ऊतुल किताब वल उम्मीयीन, उहो मवतू फरमाए वाक़े उन शख़्सनि जे जेके किताब ॾिनो वियो आहे ऐं उन्हनि खे फरमाए जेके अणपढ़ियल आहिनि। जहिड़े किताब वारा ऐं बिग़ैर किताब वारा। जेके किताब वारा हूंदा आहिनि न, उहे वरी बि किताब जी ॻाल्हि कंदा, इल्म जी ॻाल्हि कंदा। बाक़ी अणपढ़ त रुॻो धुकनि ते, रुॻो धुका, ॿी का ॻाल्हि कोन्हे। हिकिड़ो सुवालु कर त जवाब में उबतो ॾींदो, बाबा निमाज़ पढ़, कि बसि इमाम हुसैन अलैहिस्सलाम करबला वारा पढ़ी विया। उहो पढ़नि त पंहिंजी निमाज़ पढ़नि जेको ख़ुदा उन्हनि जे मथां फ़र्ज़ु फरमायो, ऐं तो ई असांजे मथां जेको अलाह फ़र्ज़ु फरमायो आहे उहो असांजे ज़िमे में आहे, उनखे असांखे अदा करिणो आहे। यानी हर सुवाल जो उल्टो जवाबु ॾियणु इहो उम्मीयीन जो कमु आहे, जाहिलनि ऐं अणपढ़नि जो कमु आहे। पर हिन आयत मुबारक में अलाह ताला जी ज़ाते बाबरकात इरशाद हो त मुंहिंजा महबूब जेके किताब ॾिनो वियो आहे उन्हनि खे बि चओ, जेके अणपढ़ियल आहिनि उन्हनि खे बि चओ त अस्लमतुम, छा तव्हां इस्लाम आंदो? पढ़ियलनि खां बि पुछ, अणपढ़ियलनि खां तव्हां इस्लाम आंदो, मुस्लमान आहियो? कहिड़ो सुहिणो सुवालु आहे। ॿियो बहस न कयो, बाक़ी उनखे ईअं पुछो, बाबा तव्हां मुस्लमान आहियो? जे मुस्लमान आहियो त तव्हां ते निमाज़ फ़र्ज़ु आहे। जे मुस्लमान आहियो त तव्हांजे मथां रमज़ान जा रोज़ा फ़र्ज़ु आहे। जे मुस्लमान आहियो त तव्हांखे अलाह जी बंदगी ऐं मदीने वारे साईं जी इताअत तव्हांजे मथां लाज़िम आहे। अस्लमतुम फ़इन अस्लमू फ़क़द इह्तदौ, पोइ जेकॾहिं चवनि त असां इस्लाम आंदो आहे त पोइ हिदायत वारा थी विया। फ़क़द इह्तदौ फ़इन तवल्लौ, पोइ जेकॾहिं फिरी था वञनि फ़इन्नमा अलैकल बलाग़, ऐं पोइ तुंहिंजे मथां लाज़िम इहा शइ आहे जो तूं पंहिंजो पैगाम उन्हनि खे पहुचाए ॾे, दीन जो जेको फ़रमान आहे उनखे पहुचाए ॾे। वल्लाहु बसीरुम बिल इबाद, अलाह ताला पंहिंजे ॿारनि खे
छा तव्हां इस्लाम आंदो आहे या हा इस्लाम आंदो आहे जे इस्लाम आंदो अथव त तव्हां हिदायत वारा आहियो फ़इन त वल्लव पर जेकर तव्हां फिरी था वञो त फ़इन मां अलैकल बलाग उहो मुंहिंजो कमु आहे तव्हांजे मथां पैगाम पहुचाइणु मुंहिंजो कमु आहे तव्हांजे मथां अलाह जो हुकुम पहुचाइणु उहो जेको अलाह ताला जी ज़ाते बाबरकात खे हुकुम खे क़बूल करे थो पोइ हिदायत वारो आहे वल्लाहु बसीरुम बिल इबाद ऐं अलाह ताला जेको पंहिंजे ॿारनि खे ॾिसणु इन الذين يكفرون بآيات الله ويقتلون النبيين بغير حق ويقتلون الذين يأمرون بالقسط من الناس فبشرهم بعذاب أليم बेशक जिन शख़्सनि इनकार कयो अलाह जी आयतुनि जो वयक़्तलून النبيين ऐं नबियुनि खे बग़ैर हक़ जे शहीद कयाऊं वयक़्तलून الذين يأمرون بالقسط من الناس ऐं उन्हनि खे बि क़त्ल कयूं जेके हुकुम कनि पिया अदल ऐं इंसाफ़ जो हिन आयत जी तफ़सीर में हज़रत इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला फरमाए थो पियो त यहूदियुनि सुबुह जे टाइम जे अंदरि 43 अलाह जे नबियुनि खे शहीद कया सुबुह जे टाइम में 43 नबी यहूदियुनि शहीद कया वरी उन जा हिमायती जेके उथी पिया जेके नबियुनि जा ताबेदार हुआ शाम जे टाइम में वरी उन ताबेदारनि खे बि शहीद करे छॾिया हाणे जेकॾहिं हिदायत करण वारनि खे शहीद कजे जेके माण्हुनि जी रहनुमाई कनि था पिया इहो त केॾो बुरो अमल आहे अलाह ताला जी ज़ाते बाबरकात उनखे लिधे थो पियो पर त बशिरहुम बिअज़ाबिन अलीम ऐं शहीद उहो कंदो आहे जेको अलाह जे नबियुनि जो दुश्मन हुजे हादियुनि जो दुश्मन हुजे सालिहीन जो दुश्मन हुजे ऐं अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमायो इहो त वॾो जुर्म आहे हिकिड़ो हाजी हिदायत जी दावत ॾे उन जी दावत खे क़बूल करे या न करे उनजी मर्ज़ी आहे हिकिड़ो त इहो न कई क़बूल त बि उहो नाफ़रमान थी पियो गुनहगार थी पियो रहंदो जेको पैगाम हक़ पहुचाए थो पियो उनखे जो शहीद करे वञे इहो ख़ुदा वटि त वॾो ॾोही आहे न ऐं अलाह ताला जी ज़ाते बाबरकात हिन आयत मुबारक में यहूदियुनि जे प्रकार खे बयानु फरमाए थो यहूदी सिर्फ़ु मुस्लमान जा दुश्मन त न आहिनि बल्कि जेके अॻुवान इस्लाम जा आहिनि जेके क़ाइद इस्लाम आहिनि जेके अलाह जा नबी आहिनि उन्हनि जा दुश्मन उन्हनि जा क़ातिल आहिनि तंहिं करे तव्हां मुस्लमान आहियो तव्हां सैयदुल अंबिया जा उम्मती आहियो ख़बरदार तव्हां यहूदियुनि वारो कमु न कजो मथां महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा दुश्मन थियो या महबूब जा जेके नाइब दीन जो पैगाम पहुचाईंदड़ आहिनि जेके ख़िदमत कंदड़ आहिनि या उन्हनि जा तव्हां दुश्मन थी पओ उनजी उम्मत जे उलमा जी मुखालिफ़त कयो उनजी उम्मत जे औलिया जी मुखालिफ़त कयो इहो कमु यहूदियुनि जो कमु आहे जॾहिं हिकिड़ो त ख़ुदा जी नाफ़रमानी कनि ॿियो वरी ख़ुदा जे दोस्तनि सां दुश्मनी न कनि इहो त वॾो ख़ुदा वटि जुर्म आहे न फरमाए त बशिरहुम बिअज़ाबिन अलीम अलाह ताला जी ज़ाते बाबरकात फरमाए त मुंहिंजा महबूब इन्हनि खे अलाह जे दर्दनाक अज़ाब जी ख़बर ॿुधा त तव्हां वॾो जुर्म कयो आहे हिकु त तव्हां हिदायत वारा न थियव या तव्हां हादियुनि जा दुश्मन थी पियो जेके हिदायत कनि जेके रहनुमाई कनि जेके तव्हांखे दीन सेखारनि जेके तव्हांखे हिलाल ऐं हराम जी तालीम ॾियनि जेके तव्हांखे हक़ ऐं बातिल जो दर्स पढ़ाइनि तव्हां उन्हनि जा दुश्मन थी वियो त मालूम थियो त तव्हांजे लाइ ख़ुदा वटि वॾो दर्दनाक अज़ाब आहे तंहिं करे इन अज़ाब खां बचण जो पहिरियों तरीक़ो त इहो आहे तूं पाण हिदायत वारो थी पओ फर्मा बरदार थी पओ पर जेकॾहिं ईअं नथो थी सघे तोखां त पछाड़ी उन्हनि सां त सुलह कर न जेके अलाह ताला जा फर्मा बरदार आहिनि जेके ख़ुदा जी बंदगी कनि था ख़ुदा जे अॻियां झुकनि था उन्हनि जी फर्मा बरदारी ऐं उन्हनि जी ॻाल्हि खे मञणु घुरिजे दुआ आहे त अलाह ताला जी ज़ाते बाबरकात असांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाहिल अलील अज़ीम।